घर आई बहो मन रहे परसान संग जल चढ़ाई बहो हम सोचनी बाबा साथ देव घर आई बहो मन रहे परसान संग जल चढ़ाई बहो अरे आंसुआ के दरिया में गइल बोरी के तो कैसे के देव घर आई पगल गइल छोड़ी के तो कैसे के देव घर आई पगल गइल छोड़ी के रोई रोई के सुनावे ले सतेंद्र स्वामी नाही हम से बतौलस बाबा रहे का कमी रोई रोई के सुनावे ले सतेंद्र स्वामी नाही हम से बतौलस बाबा रहे का कमी अरे धर्म राज के छूटल बाटे नेह के डोरी के तो कैसे के देव घर आई पगल गइल छोड़ी के तो कैसे के देव घर आई पगल गइल छोड़ी के। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर।